औरंगज़ेब जे पुट फ़र्क सेर शाह इनायत के शहीद करे सिंध में इंतहाई ख़ामोशी ऐं ख़ौफ़ वारो माहौल बर्पा कयो। हर तरफ़ ख़ामोशी थी वई, जोगी निकिरी पहाड़नि में पही विया ऐं हारी नारी खाहोड़ी थी भरपटनि जा राही थी विया। अनंत ख़ामोशी जो जहान जोड़ियो वियो। मुग़ल फ़ौजूं आदमबू कंदियूं, सिंध जा शहर शहर ॻोठ ॻोठ नस्तो नाबूद कंदियूं वयूं। सिंधी ज़बान ते मुकमिल बंदिश विधी वई। बलोच वेड़ाक कबीलनि खे भर्ती करे लोकल पुलिस जा फरीज़ा ॾिना विया। सिंध हिकु मुकमिल सांत ऐं जबर जी कारी रात मां गुज़री रही हुई त फितरत पलटी खाधी, ॾिया ॿरी पिया। गंजे डूंगर जे पहाड़नि मां सलामी जा संदेश अचण लॻा। शांत थी वियल मंगणनि जे तोबरनि में साज़ वॼण लॻा। सूरज सुहाऊं निर्वार थी निकिरी बीह रहियूं। फितरत किरोड़े कर्म कया ऐं सिंध खे शाह अब्दुल लतीफ़ बेटा इनाम में मिलियो, जंहिं सिंध वतन जी समूरी मिट्टी खे नए सिर ॻोहे जाग जा जोलान बख़्शिया ऐं सिंध सदियुनि ताईं ज़िंदा रहण जो फन सिखी वरितो। जिए लतीफ़, हक़ लतीफ़।